चौथे सुमरनी चारों बेद ला बंदव, चारों बेद ला बंदव भाई। भाई। गाइए रामा गणपति जग बंदना, गाइए रामा गणपति जग बंदना। गाइए रामा गणपति जग बंदना, गाइए रामा गणपति जग बंदना। पांचवे सुमरनी कुंती के लाल ला बंदव, कुंती के लाल ला बंदव भाई। पांचवे सुमरनी कुंती के लाल ला बंदव, कुंती के लाल ला बंदव भाई। छठवे सुमरनी मैं व्यास नारायण ला बंदव, मैं व्यास नारायण ला बंदव भाई। छठवे सुमरनी मैं व्यास नारायण ला बंदव, मैं व्यास नारायण ला बंदव भाई। गाइए रामा गणपति जग बंदना, गाइए रामा गणपति जग बंदना। गाइए रामा गणपति जग बंदना, गाइए रामा गणपति जग बंदना। सातवें सुमरनी मैं सप्तऋषि ला बंदव, मैं सप्तऋषि ला बंदव भाई। सातवें सुमरनी मैं सप्तऋषि ला बंदव, मैं सप्तऋषि ला बंदव भाई। आठवें सुमरनी मैं अष्टवसु ला बंदव, मैं अष्टवसु ला बंदव भाई। आठवें सुमरनी मैं अष्टवसु ला बंदव, मैं अष्टवसु ला बंदव भाई। गाइए रामा गणपति जग बंदना, गाइए रामा गणपति जग बंदना। गाइए रामा गणपति जग बंदना, गाइए रामा गणपति जग बंदना। नवे सुमरनी अपना गुरु ला बंदव, अपना गुरु ला बंदव भाई। नवे सुमरनी अपने गुरु ला बंदव, अपने गुरु ला बंदव भाई। 10वें सुमरनी संत समाजे ला बंदव, संत समाजे ला बंदव भाई। 10वें सुमरनी संत समाजे ला बंदव, संत समाजे ला बंदव भाई। गाइए रामा गणपति जग बंदना, गाइए रामा गणपति जग बंदना। गाइए रामा गणपति जग बंदना, गाइए रामा गणपति जग बंदना। आवा आवा देवी कमल आसन बैठा माता, कमल आसन बैठा माता भाई। आवा आवा देवी कमल आसन बैठा माता, कमल आसन बैठा माता भाई। भूले अक्षर ला समुझाई देबे माता, समुझाई देबे माता भाई। भूले अक्षर ला समझाई देबे माता, समझाई देबे माता भाई। गाइए रामा गणपति जग बंदना, गाइए रामा गणपति जग बंदना। गाइए रामा गणपति जग बंदना। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलिए स्वर्गीय आत्मा की जय हो। बोलिए भक्तर भगवान की जय हो। तो हाँ, सब्बो बाबू भैया महतारी बैठे हव, आप सबला शिव कुमारी पटेल के ओर से चरण छू के प्रणाम स्वीकार कर लेहव। मोर छोटे छोटे भाई बहिनी मन ला मोर तरफ से प्यार भरे नमस्कार, जय जोहार हे, स्वीकार कर लेहव। तो चलो, बाबू भैया मन ला सूचित किए जात हे, सबल सिंह चौहान के अंतर्गत में कोन प्रसंग ला सुनिहो, जेन प्रसंग ला सुनिहा बाबू तेला मंच बताय के कोशिश करो। अइसे तो रागी भैया, शेष सारथे अगर पानी पे छन तुच्छ प्राणी हन, हाँ जी। काकर पार पाबो। हाँ। अलवा जलवा जइसे बन पड़ही आप ला जरूर सुनाबो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। गणपति चरण मनाई के, व्यास देव धरो ध्यान। सभा पर्व भाषा रचेउ सबल सिंह चौहान। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। मोरे सना ना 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 मोहा। मोरे सना ना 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 मोहा। मोरे बंसी बजैया कन्हैया जी मोर भाई, आके भरे सब हमला जे रख लेगा मोर भाई। मोरे बंसी बजैया कन्हैया गा मोर भाई, आके भरे सब हमला जे रख लेगा मोर भाई। पैसा म पायन जी बोला न लागे भाई। रागी भैया, महामुनि वैशंपायन राजा जनमेजय ला कहे, बेटा जनमेजय। बेटा तोरे बंसावली के कथा ये कहे भाई। रागी भैया, महामुनि वैशंपायन राजा जनमेजय कहे लगे। जय हो। राजा जनमेजय के पास गा मोर भाई, गुरु कथा प्रसंग ला कहे जी मोर भाई। राजा जनमेजय ला बोलेगा मोर भाई, तोरे कथा प्रसंग ला कहेगा मोर भाई। भैया, जय हो। महामुनि वैशंपायन राजा जनमेजय ला बोले, बेटा जनमेजय, जय। ए तोर बंसावली के कथा हे बेटा, श्रवण जो कान में ध्यान लगा करके सुन ले। हो। भैया, जय हो। ये कथा प्रसंग के सुने से हाँ जी। ये जतका शरीर में पाप हे, या, या। ये सारी पाप के नाश हो जाथे। या, या, या। आज जीवात्मा भटकत रहिथे रागी भैया। हो। ये कथा प्रसंग के सुने से परम धाम भगवान के बैकुंठ चले जाथे। बैकुंठ चले जाथे जी। महामुनि वैशंपायन वाह, वाह। राजा जनमेजय ला रागी भैया, आओ जी। ओकर पूर्वज के कथा सुनाए। वाह, वाह। जनमेजय राजा ला 18 प्रकार के कोढ़ के बीमारी रहिसे। बीमारी रहिसे जी। काबर? ओ भगवान वेद व्यास जी के बात त नहीं मानिस। हो। एकर सेती। जय हो जी। तो जनमेजय राजा मनकनिका घाट के पास में भैया, जय हो। 88 सहस्र ऋषि के बीच या, या, या। महामुनि वैशंपायन जनमेजय राजा ला भैया ओकर पूर्वज के कथा सुनाए। हो। 17 परब महाभारत कथा जनमेजय राजा ध्यान लगा करके सुनिस रागी भैया। वाह, वाह। ओकर 17 कोढ़ के बीमारी आराम हो गे। आराम हो गे। 18 परब चालू होइस ना, हाँ जी। त मन में कपट भावना कर दिस गा। अच्छा। ओकरे सेती ओकर तन के बीमारी ढब्बा के समान रहि गे। रहि गे भाई। ये दे अब सबो बाबू भैया, महतारी, कका ददा मन भजन सुनत हे। चल गा, घर डहर लइका मन कइसे करत होही? हाँ भाई। त हो नी गे। त ओकरे सेती जहाँ पर आए हैं, हाँ। वहीं पर प्रभु की ध्यान लगाना चाहिए। जो होना है परमात्मा के ऊपर छोड़ दे। हाँ जी। अरे भैया, ये मेर कहिबे तो घर के काम ला नहीं करे सकत दादा मोर। सही बात। है नहीं? हाँ। त भैया, जनमेजय राजा के तन में कोढ़ के बीमारी ढब्बा के समान रहे। वाह, वाह। महामुनि वैशंपायन राजा जनमेजय ला कहे, बेटा जनमेजय, हो। ये तोर पूर्वज के कथा हे बेटा, एला ध्यान लगा करके सुन ले। वाह, वाह, वाह। भैया, हो। तू धर्मराज युधिष्ठिर अउ राजसूय यज्ञ करे। या, या, या। बड़े बड़े राजा प्रजा सब ला रागी भैया वहां पर आमंत्रित करिस। हो। तू देश विदेश के राजा पांडव के यज्ञ में शामिल होए बर ना, अच्छा। इंद्रप्रस्थ में आ गे। वाह, वाह। तो मैं नाम करके दानो हाँ जी। बड़ा विचित्र गा रचना जी करे रहे भाई, मैं नामे कर दानो गा। रागी भैया, मैं नाम के दानो बड़ा विचित्र रचना करे रहे। हो। जल भांठा के समान दिखे, भांठा जल के समान दिखे। वाह, वाह। मैं ये गा नामे के दानो गा रचना रचे भाई, पांडव भवन रचना रचे गा। संगवारी भाई। भैया, बड़ा विचित्र रचना करे रहे। जय हो। धर्मराज ये देश विदेश के राजा गा चले आवत हे जी, पांडव भवन चले आवत हे। संगवारी भाई। रागी भैया, जय हो। देश विदेश के राजा सब ला आमंत्रित करे रहे। हो। बड़े बड़े राजा महाराजा, ऋषि मुनि, साधु संत। हाँ जी। पांडव के जगे में आवत हे, चले आवे भाई, राजसूय यज्ञ में पहुंचे थे। संगवारी भाई। भैया, जय हो। पांडव के राजसूय यज्ञ में हाँ। सब वहां पर पहुंच गए। वाह, वाह। वहां आई के भैया, मैं नाम के दानो बड़ा विचित्र रचना करे रहे। जय हो। जल भाठा के समान, या, या, या। आ भाठा जल के समान, ऐसे मैं दानो बड़ा विचित्र रचना करे रहे। हो। भैया, जय हो। तो बांके बिहारी भगवान श्री कृष्ण हाँ जी। अउ राजसूय यज्ञ में आमंत्रित करिस। या, या, या। तब भगवान श्री कृष्ण कहिस, भैया, हो। अरे जब तक जरासंध नहीं मरही, हाँ। तो आज के जग सफल नहीं होय। सफल नहीं होय भाई। काबर? राजसूय यज्ञ करे बर भैया, हाँ जी। देश विदेश के राजा ला आमंत्रित करिस। जय हो। तब बांके बिहारी भगवान कृष्ण लेहे बर जाव कहिस ना। हाँ जी। तब भीमसेन हे भैया, अच्छा। अइठे अइठे भुजा। वाह, वाह। अउ तर्रा तर्रा मेछा रहय। हाँ जी। तब भीम के मेछा हे ना, तोरे मेछा काबर रहिस होही कहिथंव। का करबे, भजन ही रहिस हे, मोरो मेछा रहिस हे, भीम के मेछा ला बड़े बड़े। फेर का कबे, कोरोना बरी पेट दिखते करे ना, सब ला तो ये हा कोरोना हे ना, जर बुखार पेरिस पेरिस हे, अउ मोर मूछ ला कोरोना पेर दिस। रागी भैया, जय हो। मर्द के पहचान मेछा से। हाँ जी। हमर सियनहा ददा मन ला पूछ ले, माता पिता जीवित रहे भैया त मुछ नहीं मुड़वावे। हाँ जी। ओकरे सेती हमर बड़े दाई ला पूछ ले ना, मुड़ ला ढाकेच रहिथे, नहीं दाई? वाह, वाह। आजकल के महिला के मुड़ उघरी हो गे नहीं मालूम से। काबर आजकल के लइका मन ला देखबे, माता पिता जीवित हे तभो ले माई लोगिन कस मुंह बना डरे। हाँ भाई। ओकरे सेती आज के महिला मुड़ उघरी हो गे हे। वाह भाई वाह। काबर मेछा के कदर होथे। अइठे अइठे भुजा, तर्रा तर्रा मेछा रहे। जय हो। और भीमसेन चले द्वारका। या, या, या। बांके बिहारी भगवान श्री कृष्ण ल लेहे बर भैया हो। वहां पर चले गए। तब भगवान बांके बिहारी हाँ जी। सुंदर भोजन करत रहे। वाह, वाह। ओला देखिस भैया, तो भीमसेन कथे, केशव, अच्छा। ज्यादा मत तो हाँस। अरे एको कनी तोर गला म रुके होही। या, या, या। अरे गदा म दे, ओई धर अइसे ढकेल देथव कहिस भैया। हो। भगवान कृष्ण बोले, रुक्मणी, ये वृकोदर कतका बेर के आय हवय। आय हवय जी। जल्दी से देवी तय बला ले तो कहे। ये रुक्मणी। भगवान श्री कृष्ण रुक्मणी के पास से बोले, रुक्मणी, हो। जल्दी से आ जाइए, बलावव गा कहे भाई। माता रुक्मणी भीमसेन ल कथे, आ भीम। जय हो। ऊंचा गाया। भीमे के पासे प्रभु पूछन लागे। भाई। हाथ जोड़ के रागी भैया। जय हो। बांके बिहारी भगवान कृष्ण के प्रणाम करे भीम। हाँ। आज लेहे बर प्रभु आए गा हवंव भाई। भाई। कन्हैया। जय हो। आज राजसूय यज्ञ करबो। हाँ जी। आप ला लेहे बर आए हंव प्रभु। अरे बात तो ठीक है, लेकिन एक बात है भीम। हाँ जी। मंझला भैया, जब तक जरासंध नहीं मरही ना, आपके जग सफल नहीं होय। वाह, वाह। केशव गा मुरारी प्रभु। बोलेगा भाई, भीमे गा बलि लाए दे, बोलेगा भाई। ए, कृष्ण मुरारी दे, बोलेगा भाई। भीमे गा बलि ला कैसे बोलेगी भाई। भीमे यो बलि लाए दे बोलेगा भाई। केशव गा मुरारी बोलेगा भाई। भैया, जय हो। भीमसेन बोले, केशव, या, या, या। बड़े भैया धर्मराज राजसूय यज्ञ करही महाराज। हो। चला, आप ला लेहे बर आए हंव। कन्हैया। भगवान कृष्ण बोले, मंझला भैया, हाँ जी। ये जब तक जरासंध नहीं मरही, वाह, वाह। आपके जग सफल नहीं होय। या, या, या। तो भीमसेन बोले, केशव, हो। ओ जरासंध ला कोन मारही? अरे भैया, तय मारबे। अच्छा। त ओतकी बेरा भगवान श्री कृष्ण हाँ जी। अर्जुन ला बुलवाए। या, या, या। अर्जुन और भगवान कृष्ण और भीमसेन तीनों झन भैया हो। ब्राह्मण के भेष ला बना लिस। बना लिस भाई। आ ब्राह्मण के भेष बना करके हो। माथ में चंदन, पाँव में खड़ऊ, या, या, या। खांद में जनेऊ पहिरे रागी भैया। हो। आ वहां से मगध देश जरासंध के पास में चले गए। चले गए भाई। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। वाह, वाह। जरासंध निकल के देखिस तो कथे, महाराज, हाँ जी। बतावा आप मन ला का चाहिए? का चाहिए महाराज? जब जरासंध पूछिस, महाराज, वाह, वाह। आप मन ला का चाहिए? अच्छा। तो भगवान कथे, हमन ला लड़ाई चाहिए। ले तो। जरासंध कथे, दादा, हाँ जी। अतका मैं भिखारी देखे हों दाई ददा हो। हाँ जी। कोनो धन दौलत संपत्ति मांगथे, हाँ। पैसा कौड़ी मांगथे, लेकिन लड़ई संसार में कोनो नहीं मांगे। नहीं मांगे भाई। अब ये कइसना भीख मंगा हे? हाँ जी। जेन ह लड़ई मांगत हे। या, या, या। तो कस महाराज, आज धन संपत्ति ले लव, भोजन कर लव, लेकिन लड़ई ला का करिहव? वाह भाई। आप विप्र ब्राह्मण हो, तो लड़ई का करिहव? अच्छा। नहीं, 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 हमन ला लड़ई चाहिए। वाह, वाह। जरासंध ला भगवान छलिया ब्राह्मण रूप में कहिथे, बताओ, हाँ जी। हमन ला लड़ई चाहिए, अच्छा। पर ये तीन झन हमन, वाह, वाह। तो जेकर से तोला लड़ना होही ना, हाँ जी। ये तीन झन में एक झन ला चुन ले कहिस। जय हो जी। जरासंध कहिथे, तहूं तो धकधके जबानी दिखत हस। अच्छा। ते मोर लायक लड़े के लइक नहीं हच। या, या, या। अर्जुन ला देखिस त कथे, यहू पातर सितर हे, मोर में लड़े के लायक नहीं हे। हो। दे मोठ रोठ दिखत हे ना, हाँ जी। उही ह मोर लायक हे कहिस भीमसेन ला। वाह भाई, वाह, वाह, वाह। भैया, जय हो। लड़िहंव तेकरे पास में कहिस। अच्छा। तो ब्राह्मण रूप ला छोड़ के भैया, वाह, वाह। भीम बली भगवान श्री कृष्ण अर्जुन हाँ जी। अपन अपन रूप ला प्रकट करे। जय हो। जरासंध बोले, छलिया, हाँ जी। अरे मोर डर में ते कई बार भाग भाग के गे हस। अच्छा। आ यहाँ पर फिर से आए हस। या, या, या। रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। ये रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। तोरे बिना जग लागे अंधियारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। तोरे बिना जग लागे अंधियारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। तोरे बिना जग लागे अंधियारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। तोरे बिना जग लागे अंधियारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। ए रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। ए रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिना जग लागे अंधियारी। जय। ए रस्ता जोहंव गा बनवारी, तोरे बिन जग लागे अंधियारी। ए रस्ता रद्दा जोहंव गा। बनवारी, तोरे बिन जग लागे अंधियार। भैया। जय हो। तो जरासंध बोला, रागी भैया। या, या, या। अरे मोला लड़ना है तो भीम के पास में लड़ना है। हो। भीमसेन अउ जरासंध। जय हो। दोनों जन भैया मैदान में उतर गए। अच्छा। भुजा से भुजा। वाह, वाह। अरे सीना से सीना, जंघा से जंघा। या, या, या। दोनों झन भैया वहां अपन महान घोर संग्राम करे। हो। एती ले जरासंध मारत ढकेलत ले गए भीम। भीम हा जी। अउ जरासंध भीमसेन ल मारत ढकेलय। वाह, वाह। लड़ते लड़ते भीम हा हाँ जी। जरासंध के पैर ला पकड़े। अच्छा। अउ उठा के अइसे घुमा के पृथ्वी में। वाह, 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 वाह। पैर से पैर लगाए, हाँ। अइसे खड़ी चीर दिस। जय हो। अउ जरासंध खड़ी चीर के अइसे फेंक दिस। अच्छा। धीरे धीरे जरासंध। या, या, या। अइसे धीरे धीरे आ करके भैया जरासंध तेन फिर से जुड़ गे। हो। रागी भैया। जय हो। भीमसेन अउ जरासंध लड़ते लड़ते 28 दिन बीत गे। अच्छा। भीमसेन बोले, केशव, वाह, वाह। ए बैरी मोर से नइ मरय। नइ मरत हे कन्हैया। कन्हैया, आओ जी। मैं तो थक गेंव। वाह, वाह। एला खड़ी चीर के मेल देथंव प्रभु। या, या, या। लेकिन ए दुष्टा जरासंध फिर से आके जुड़ जथे कन्हैया। हो। ए ह मोर से नइ मरय। नइ मरे कन्हैया। भगवान बांके बिहारी तीन जो कचरा उठाए। या, या, या। एक सिकुन कचरा उठा करके भगवान श्री कृष्ण अइसे खड़ी चीर दिस। हो। अउ खड़ी चीर के भैया जय हो। अइसे उल्टा पुल्टा मेले। अच्छा। हमर छत्तीसगढ़ी में का कहिथन? डेरी हाथ, माई हाथ। माई हाथ। हाँ भाई। डेरी हाथ, माई हाथ कहिथन, नहीं? हाँ। अब पढ़इया मन काय आएं बाएं कहिथे का? दायां बायां कहिथे। मैं आएं बाएं कहिथे कहत रही। भैया, वाह, वाह। तो एक डेरी हाथ के ला माई हाथ पर फेंकय, हाँ। अउ माई हाथ के डेरी हाथ पर। जय हो। अइसे भगवान तीन जो कचरा खड़ी चीर करके, अच्छा। अइसे उल्टा पुल्टा मेल दिस। वाह, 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 वाह। भीमसेन ल वइसने इशारा बताए भगवान। हाँ जी। हाँ। तो भीमसेन इशारा समझ गे भैया। या, या, या। अउ जा करके जरासंध के पास में भीमसेन हो। फिर से संग्राम करे। जय हो जी। तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव, तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव। तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव, तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव। तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव, तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव। तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव, तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव। मुटकी के मुटका जी चलन लागे, मुटकी के मुटका जी चलन लागे, पैरे ला धर के ये पछाड़े, तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव, तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव। ए तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव, तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव। ए तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव, तोला नइ छोड़ंव रे, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ंव। भैया, हाँ जी। जरासंध के पास में लड़े भीम। या, या, या। अउ लड़ते लड़ते भैया जरासंध के पैर ला पकड़ लिस। हो। अउ पकड़ के भीमसेन उठाए। जय हो। अउ अलगा के भैया, अच्छा। अइसे घुमा के पृथ्वी में पटक। वाह, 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 वाह। पैर से पैर लगाए भीम। हो। अउ खड़ी चीर के भैया। जय हो। अइसे उल्टा पुल्टा मेलय। या, या, या। अउ रागी भैया माई हाथ के ला ये डेरी हाथ पर फेंक दिस। अब ये डेरी हाथ के ला माई हाथ पर फेंक दिस। हो। जरासंध के प्राण ह छोड़ गे। जय हो। सीधा मेला दादा हो, तो आके जुड़ जाएगा। हाँ जी। अब उल्टा पुल्टा मेलिस रागी भैया, हाँ। त पीठ थोरे जुड़ही। नहीं जुड़ेगा। अब पीठ जुड़तिस त दूनों कोती मुंह बन जतिस। बन जाती। खैंदा वाला मन कस हो जतिस कहि दे। हाँ भाई। है ना? लेकिन भैया, ओ दुमुड़िया लइका मन तो भवसागर से चल दिस। कहिथे नहीं, खोरवा लंगड़ा बड़ा उपाई, छानही म चघ के बंदूक चलाई कहिथे। तो चढ़े नहीं सके दादा हो, कइसे बंदूक चलाइस होही कथों में हा। लेकिन ओकर उपद्रव ला सियान मन हाना पारे हे नहीं। ओ दुमुड़िया लइका एती ले ना एती शरीर एके ठा रहिसे, ए मेर ले एती ह डबल रहिसे, जतका हमर हे ततका। अउ दोनों बात करे तो अलग-अलग, भोजन करे तो एके ठी पेट में जाए दोनों के भोजन हा। अउ सब कर्म एती से होए, अउ एती ह दो ठो रहिसे। लेकिन एतना दारू गांजा पिए दादा, ओ लइका मन ईमान से ओकरे सेती भवसागर से चले गए। भैया हो। तो जरासंध के प्राण छूट गए। जय हो। भीमसेन हाथ जोड़ के भगवान कृष्ण के पास में बोले, प्रभु, हो। आज मैं खड़ी चीर के मेलत रहें कन्हैया। हाँ। ए जरासंध आके फिर से जुड़ जाए। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो हाँ, हमर सबो दाई दीदी महतारी मन ला सूचित किए जात हे, आप मन के तालाब जाए के समय हो चुके हवय, मिलजुल के गंगा स्नान करे बर जावव अउ मृतक आत्मा ला जलांजलि दे करके शांति प्रदान कराओ। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलिए स्वर्गीय आत्मा की जय। जय हो। बोलिए वर्मा समाज की जय। जय हो। बोलिए भक्तर भगवान की जय। जय हो। भैया हो। तो जरासंध के प्राण छूट गए। जय हो। भीमसेन हाथ जोड़ के बोले, कन्हैया, या, या, या। आज मैं सीधा चीर के मेलत रहें प्रभु, हो। आके फिर से जुड़ जात रहिसे। जुड़ जात रहिसे जी। अब उल्टा पुल्टा मेले होगा। त कइसे नहीं जुड़िस? हो। भगवान श्री कृष्ण कथे, भीम, वाह, वाह। एकर रहस्य ते नहीं जानत हस। हो। अरे भैया, आज ये मगध देश के राजा जरासंध हे। वाह, वाह। एकर रहस्य तोला मालूम नहीं हे। मालूम नहीं है भीम। ए राजा बृहदत्त के बेटा ए। या, या, या। रागी भैया राजा बृहदत्त रिसे। हो। ओ राजा बृहदत्त के दू झन पत्नी रिसे। वाह भाई। लेकिन दोनों पत्नी मा हो। एको संतान नहीं रिसे। नहीं रिसे जी। अउ राजा बृहदत्त बड़ा चिंता में पड़ गे। या, या, या। हे भगवान, एको झन मोर बाल बच्चा नहीं हे। हो। आज ये धन संपत्ति तो कतको देहस, लेकिन संपत्ति कोई काम के नहीं हे। वाह, वाह। जेकर एक भी संतान नहीं हे भैया, हाँ जी। ओकर दुख ल काय पूछबे गा? का पूछबे जी गा? राजा बृहदत्त उदास हो गए। वाह, वाह। आ दोनों पत्नी ला लेके भैया, हाँ जी। राजा जंगल में चले गए। चले गए भाई। बने बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले कदम के छाँव। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले खदर के छाँव। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले खदर के छाँव। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले खदर के छाँव। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले खदर के छाँव। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले कदम के छाँव। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले कदम के छाँव। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले कदम के छाँव। हुर हुर फुर हुर चले पुरवैया, हुर हुर फुर हुर, हुर हुर फुर हुर चले पुरवैया, ओही जंगल ओही छाँव मा। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले खदर के छाँव मा। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले कदम के छाँव मा। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले खदर के छाँव मा। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले खदर के छाँव मा। रात दिन रस्ता देखत रहिथंव, कब आही मोर रामा, कब आही मोर श्यामा। रात दिन रस्ता जोहत रहिथंव, कब आही मोर रामा, कब आही मोर श्यामा। रात दिन रस्ता देखत रहिथंव, कब आही मोर रामा, कब आही मोर श्यामा। रात दिन रस्ता जोहत रहिथंव, कब आही मोर रामा, कब आही मोर श्यामा। आके दर्शन मोला दे दे, जग में अमर तोर नाम हा। आके दर्शन मोला दे दे, जग में अमर तोर नाम हा। आके दर्शन मोला दे दे, जग में अमर तोर नाम। आके दर्शन मोला दे दे, जग में अमर तोर नाम। आके दर्शन मोला दे दे, जग में अमर तोर नाम। आके दर्शन मोला दे दे, जग में अमर तोर नाम। आके दर्शन मोला दे दे, जग में अमर तोर नाम। आके दर्शन मोला दे दे, जग में अमर तोर नाम। बन बन के घुमैया, बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले कदम के छाँव मा। बन बन के घुमैया हो, बैठ ले बिलम ले कदम के छाँव मा। भैया, आओ जी। राजा बृहदत्त या, या, या। दोनों पत्नी ल लेके राजा उदास होकर के जंगल में चले गए। ओ। भैया, एक भी संतान नहीं हे कहिके जय हो। जंगल में चले गए। चले गए भाई। राजा उदास हो गए। वाह, वाह, वाह। भैया, हाँ जी। तो जंगल मा जय हो। चंड कौशिक मुनि रहे। हाँ जी। हाँ, कठिया के रहने वाले बाबू महेश के ओर से भगवान बांके बिहारी के चरण कमल में 50 रुपये सप्रेम भेंट आए हुए हैं। भगवान श्री कृष्ण चंद्र जी आपकी मनोकामना ला पूर्ण करें, आपके परिवार ला परमात्मा सुख शांति प्रदान करें, धन संपत्ति से संपन्न रखें। बोलो उनकी कुल परिवार की जय हो। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। भैया, हाँ। बड़ा सुंदर। वाह, वाह। चंड कौशिक मुनि एक आम वृक्ष के नीचे में तपस्या करत रहे। हाँ जी। वहीं पर राजा बृहदत्त चले गए भैया। या, या, या। अउ चंड कौशिक मुनि तपस्या करत रहे। हो। हाथ जोड़ के राजा बृहदत्त हे तेन प्रणाम करे। जय हो जी। अउ प्रणाम करके कहे, गुरुदेव, आओ। मोर एको झन बाल बच्चा नहीं हे। नहीं हे गुरु गो। आज ये धन संपत्ति ला कोनो नहीं पूछे महाराज। या, या, या। आज ये संसार मा बाल बच्चा ला सब पूछथे, लेकिन मैं निसंतान हूँ। हो। मोर घर मा एक भी संतान नहीं। नहीं हे जी। सही बात हे ददा हो। कोई भी मेहमान आही, हाँ जी। ऐसे नहीं पूछे, कई एकड़ खेत हे बबा, कतेकन बोर बारी गाड़ी घोड़ा हे नहीं पूछय। हाँ भाई। के झन लोग लइका हे गा, अइसे कथे, है ना? नोनी हे कहिबे त बाबू नहीं हे का कहिथे? अब बाबू हे कहिबे त नोनी नहीं हे का कही? लेकिन ये खेती बाड़ी नहीं पूछे भैया। हाँ जी। संसार में लोग लइका ला सब पूछथे। हाँ। राजा बृहदत्त चंड कौशिक ला कहिस, महाराज, जय हो। मैं निसंतान हूँ। वाह भाई वाह। मोर घर में एक भी संतान नहीं है। नहीं है महाराज। त ओतकी बेरा भैया, हाँ जी। एक आमा के फल हा ओ चंड कौशिक के जांग म गिर गे। जय हो। अइसे तपस्या करत रहय। हाँ जी। तो जांग म एक ठो फल हे, तेन हा गिर गे। वाह भाई वाह। ओ फल ल उठाए चंड कौशिक मुनि। या, या, या। अउ राजा बृहदत्त ला बोले, हे राजन, ये फल ला ले जा। ओ। आ जा, ये फल ला तोर पत्नी ला खिला देबे। जय हो। तोर घर में संतान हो जाही। हाँ जी। चंड कौशिक के दिए हुए आमा के फल ला धरिस राजा। या, या, या। अउ राजा बृहदत्त दुनों पत्नी ला लेकर के भैया, ओ। वहां से मगध देश में पहुंच गए। पहुंच गए भाई। तो राजा चंड कौशिक ले नहीं कहिस गा, हाँ गा। मोर दू झिन पत्नी हे कहिके। अच्छा। भैया, हाँ। आमा मिल गे फल एक ठो। वाह, वाह। राजा बड़ा चिंता में पड़ गे। या, या, या। अरे फल एक ठन हे, अब मोर पत्नी मन दू झन हे। हो। एक झन के लइका होही त एक झन ह गारी दिही। गारी दिही। ओकर बर ज्यादा मया करथे, दोकहा ह मोला नी दिस कही। हाँ भाई। हैं? ओला बड़की ल देथे त छोटकी गारी दिही। वाह, वाह। आ छोटकी ला देहा त बड़की गारी दिही कहिस। हाँ जी। नहीं, एकले मोला दुनों से बचना हे। अइसे कह के रागी भैया। या, या, या। अउ राजा बृहदत्त हे तेन ह फल ला भैया खड़ी अइसे चीर दिस। ओ। दो भाग कर दिस। हाँ जी। आ दो भाग करके दुनों पत्नी ला आधा आधा दे दिस। जय हो। कथे ले दुनों झिन खा लव, ताकि मैं दुनों झिन मेर गारी झन खांव कहिस। आधा आधा फल ला दुनों पत्नी ले दे, दुनों पत्नी आधा आधा भाग आमा के फल ला भैया दुनों झन ग्रहण करिस। ग्रहण करिस जी। गरब बसे गा दुनों नारी होगे भैया मोर, गरभ धारण ही करि गा लेवय भाई। दुनों रानी गर्भ धारण कर लिस। दुनों रानी होगे भैया गा, गरब बसे गा दुनों नारी होगे भाई। राजा आनंदित गा होई गा जावय भैया मोर, दू झन संतान गा मोर घर मा होही भाई। राजा आनंद गा होई गा लागे भैया मोर, दुनों गा नारी गा होगे भाई। भैया, जय हो। दुनों नारी गर्भ धारण कर लिस। हाँ जी। राजा बृहदत्त बड़ा आनंद होगे गा। वाह, वाह। अरे दुनों झिन के लइका होही, मोर घर दू झन बेटा होही। हाँ भाई। अब बेटी होही त दू झिन बेटी मिलही मोला कहिस। राजा आनंद गा होवना लागे भैया मोर, मोर घर संतान की होही गा। राजा आनंद गा होवना लागे भैया मोर, बृहदत्त गा आनंद होगे भैया मोर, राजा बृहदत्त गा आनंद होगे भाई। ये दे खुशी के मारे गा आनंद कहय भैया, राजा बृहदत्त गा आनंद होगे भाई। भैया, जय हो। दोनों नारी एक संग गर्भ धारण करे रहय। या, या, या। रागी भैया राजा बड़ा खुशी होगे। हो। मोर घर दू झन संतान हो। संतान होगे भाई। भैया, जय हो। एके संग खा रहय आमा के चानी ला आधा आधा गा। हाँ जी। गर्भ धारण करिस एक के संग। जय हो। अउ प्रसव चालू हो गे एक के संग। या, या, या। अउ लइका दुनों झन के होइस त एक के संग भैया। हो। लेकिन लइका तो होइस, लेकिन आधा आधा। आधा आधा हो गे जी। दोनों रानी के लइका आधा आधा। जय हो। अउ राजा ला पता चलिस। हाँ जी। अरे दोनों नारी के लइका होय हे। अच्छा। लेकिन दोनों रानी में एको झन के लइका समुच्चा नहीं हे। या, या, या। अरे दोनों झन के लइका आधा आधा हे कहिस। हो। अरे भैया, एक ठा आँखी हे, एक ठा कान हे, आधा नाक हे, आधा सिर हे, हाँ। एक ठा पैर, एक ठा हाथ हे। हाथ हे भाई। बिल्कुल दोनों के आधा आधा होय हे कहिस। जय हो। राजा कथे बड़ा गड़बड़ हे। हाँ भाई। भगवान संतान तो दिस लेकिन आधा आधा। वाह, वाह। ए लइका कोई काम के नहीं हे। या, या, या। मैं अतका बड़े राजा, मोर घर लइका होय तो आधा आधा। हो। राजा हा हाँ जी। एक चेरिया दासी ला बुलाय। जय हो। अउ बोले, अरे दासी, या, या, या। ए लइका दुनों भाग ला टोकरी म उठा ले। हाँ। अउ कचरा में ले जावत ह, तइसने लेके लइका ल जा फेंक के आ जा। फेंक के आ जा भाई। ओ दासी चेरिया भैया। जय हो। कूड़ा कचरा रहे भैया, हाँ जी। ओला झउहा टोकरी में उठाय, अच्छा। अउ दोनों रानी के आधा आधा लइका होय रहे, तेनो ला झउहा म धर लिस। वाह भाई वाह। अउ अइसे सिर में धारण करे, अउ जाना माना गोबर कचरा फेंके जाथे तइसने ना, हाँ जी। सिर म धारण करके गिस, अउ गांव के बाहर में दोनों भाग ला लेके फेंक दिस भाई। फेंक के आ गे। रागी भैया, हाँ। राजा कहे चल बल्ला टर गे। संसार म जान रहिस राजा के लइका होय हे। अच्छा। मन थोरे जानत मोर का आधा आधा होय धन सही। वाह, वाह, वाह। नहीं, छट्ठी होतिस त सबो जानतिस। हाँ जी। हाँ, राजा के लइका होय हे। भैया, बला टरिस कहिस। जय हो। लेकिन सबर सिंह चौहान में बताथे भैया, हाँ जी। दासी चेरिया रहा नौकरानी, वाह, वाह। ओ दोनों भाग लइका ला टोकरी में उठा के गांव के बाहर में फेंक के आ गे। वाह भाई। भाषा सार महाभारत बताथे, आओ। द्वारपाल रहिथे भैया रक्षाकारी। अच्छा। ओ मन दोनों भाग लइका ला धरिस आधा आधा ला, अउ घोड़ा में लेके जंगल में फेंक का। वाह भाई वाह। अइसे बताथे। सब महाभारत में अलग अलग हे बाबू। अउ कुल मिला के लेके सबले सी में जुड़थे। हाँ। रागी भैया, त जरा नाम के रक्षसीन। जय हो। ओती ले घुमत घुमत आवत रहे जरा रक्षसीन। या, या, या। ओकर नाक म सुगंध आगे भैया, कथे काय मोला मनखइन मनखइन लागत। लागत हे भाई। प्रतिदिन अरे जानवर सबके मोला मांस खाए बर मिले। या, या, या। आज भगवान मोला अइसे मौका दे कि मोला इंसान के मांस खाए बर मिलही, तइसे लागत हे। ओ। अरे मोला मनखइन मनखइन लागत। लागत हे जी। अइसे कह के जरा नाम के रक्षसीन जय हो। जब उड़त उड़त आवत रहे भैया, हाँ जी। तो लइका एक भाग ला देख डरिस गा। अच्छा। जरा नाम के रक्षसीन उतर गे। वाह, वाह। ओ एक भाग लइका ल अइसे धरिस। कथे, "कोई बात नहीं, आधा भाग हे ओतके मोर जी तन तृप्त हो जही," कहिस। अइसे देखे तेहू डहर आधा परे रहा। वाह, वाह। अरे उहू ल धर लिस, अउ दोनों हाथ में अइसे धरिस जरा रक्षसीन। हाँ जी। कथे, "बड़ा सुंदर लगत हे। वाह, वाह, वाह। आज पोट खाए बर मिलही।" अच्छा। अइसे कह के अइसे लाइस ना, हाँ जी। दोनों भाग ला अइसे तीर म लाइस भैया, अच्छा। त जुड़ गे गा, हाँ। अउ शुरू हो गे भैया, अगा कहाँ आयेव, कहाँ आयेव गा कहे भाई। ओ लइका जुड़ गे, अउ रोए के शुरू कर दिस भैया, कहाँ आयेव, कहाँ आयेव, कहाँ आयेव। जय हो। जरा कथे गड़बड़ हो गे रे। हाँ। कहाँ कहत रहे, इहाँ रोवत हे दाई। एला कइसे खाहूं मैं, निर्दयी नइ बने सकंव कहिस। मरहा ल भले खा लेतेंव, ए लइका कतका सुंदर रोवत हे दाई, मैं लइका नइ खावंव। जय हो। आजी राजा का घरे म लइका गा नइ हे भाई। भाई। कहिच नहीं, राजा बृहदत्त निसंतान हे। जय। ए लइका लेके मैं राजा इहाँ जाहूं। हाँ जी। मोला राजा देही नामे गा। ये जे राजा देही नामे गा, ये गा भाई। ये जे राजा रथ हर बोले गा, ये गा भाई। बालक ला धरी के जरा गा चलत हे भाई। भाई। जरा नाम के रक्षसीन हे भैया। जय हो। लइका ला हाथ म धरिस। हाँ जी। वहां से चले कहाँ? राजा बृहदत्त के घर में। वाह, वाह। आज राजा बृहदत्त ला बोलाना लागे भाई। भाई। ले महाराज, ये। आप निसंतान हो ना? आओ। आज बालक एले राजा रख ले। ये दे बालक तैं हर रख ले गा, ये गा भाई। ये दे वही समय कर बोलैया, ये गा भाई। भैया, जरा नाम के राक्षस हे। जय हो। दोनों भाग ला एके मा जोड़ दीस भैया। या, या, या। ओ लइका रोए लगिस, कहाँ आयो, कहाँ आयो, कहाँ आयो। हो। जरा राक्षसी ला मोह होगे। मोह होगे भाई। हे भगवान, ए लइका मरहा रहितिस। वाह, वाह। मैं एला खा लेतेंव। या, या, या। लेकिन जीवित हे ला मैं नइ खाऊं। हो। राजा बृहदत्त। हाँ जी। अरे निसंतान हे। या, या, या। मैं राजा बृहदत्त देहां त ओह खुश हो जाही। हो। एकर बदला मोला कुछ दे दिही। दे दिही गा। ओ लइका ल धरिस भैया। जय हो। अउ राजा बृहदत्त के घर म गद्दे चल दिस। हाँ जी। बोले, लेव राजन, आप निसंतान हव, ए लइका ल आप रख लव। वाह, वाह। राजा बृहदत्त बड़ा आनंद होगे। आनंद होगे भाई। कहिथे जरा। हाँ जी। आज ये लइका ल मोला लान के देथस ना। जय हो। त यह तोरे ओर में एकर नाम ल धरबो कहिस। अच्छा। हाँ। जरा नाम के राक्षसीन जोड़िस भैया। जय हो। एकर सेती वो लइका के नाम जरासंध पड़िस। वाह भाई वाह। हाँ। दो माँ के गर्भ से हो रहिस हे, त ओकरे सेती भीम ह ना, हाँ जी। ओला चीर के सीधा मिले ताके जुड़ जाए। जुड़ जाए भाई। भगवान श्री कृष्ण बताइस, मंझला भैया भीम, हाँ। ए जरासंध के नाम ओकरे सेती पड़े हे। जय हो। काबर? जरा नाम के राक्षसीन ला जीवित करिस। हाँ जी। ओकरे सेती का नाम जरासंध हे। वाह भाई वाह। ते बलशाली रिहिस जरासंध हा। हो। आ दो माँ के गर्भ से ह जन्म ले रिहिस कहिस। भीम कथे केशव, ओकरे सेती मैं सीधा चीर के मेलाऊं। अच्छा। यह आके जुड़ जात। जुड़ जाए केशव। भगवान कन्हैया कथे चलव। या, या, या। आपके जग हे तेन जरूर अब सफल होही। हो। भीमसेन बोले, हे केशव, हे माधव, हे मधुसूदन भगवान। भगवान। राधा रुक्मणी सत्यभामा जामंती कलिंद्री। जय हो। ओ जतका यदुवंशी हव ना, हाँ जी। बलराम भैया के सहित। अच्छा। मैं सब ले आमंत्रित करत हंव। या, या, या। जतका यदुवंशी ह प्रभु, सब यहाँ नेवता म हमर घर राजसूय यज्ञ होही। जय हो जी। मैं जात हंव कहिस भीम। हो। अउ भीम के ऐठे ऐठे भुजा, तर्रा तर्रा मेछा रहे भैया। हो। हाँ, ते तो मेछा देखेच नहीं, अच्छा कहिथस। नहीं देखे जी। मेछा तो रिहिस रागी भैया, भीम के मेछा बताथे। अच्छा। हमर भैया ना बेंजो मास्टर के ओकर बबा कस मेछा। वाह, वाह। केवट बाबा के मेछा, हाँ। अच्छा। एतना मोटा मोटा तर्रा तर्रा कान के जावत ले। हाँ। अउ डोकरा शिवनाथ नदिया मछरी मारे बर बुड़ाए ना, त 1 किलो चिंगरी ओकर मेछा फंस ले के तो तभे सस्ता। हाँ, हाँ। बबा कोत के बड़े बड़े मेछा। वाह, वाह। त डोकरा कहिस, भैया, चिंगरी फंस गे त फंस गे, अउ पढ़ीना फंसतिस त मोर का होतिस कहिस। डोकरा दांत अतका नहीं बाजतिस, हाँ? झर जातिस। ओई दिन बबा मेछा ल मुड़वा दिस। वाह जी। ओई दिन ले भैया बेंजो वाला के मेछा तको नान नान हो गे हे। हाँ। हाँ। रागी भैया, हाँ जी। तो भीम कथे केशव, मैं अगवानी जात हंव। जात हंव केशव। वहां से भीम बलि चले इंद्रप्रस्थ में। या, या, या। जाके बतइस धर्मराज ल, कहिथे बड़े भैया, भगवान बांके बिहारी आवत हे। आवत हे जी। यदुवंशी सेना लेकर के भगवान श्री कृष्णा जय हो। पहुंचे इंद्रप्रस्थ में। वाह भाई वाह। माता कुंती, पांचों भाई पांडव, द्रौपदी, सुभद्रा, हो। सुंदर माता द्रौपदी से भैया। अच्छा। सुंदर आकर के द्रौपदी 16,108 पटरानी से मिले। वाह, वाह। अउ आदर के साथ सुंदर ऊंचा आसन में बैठा हे। बैठा हे भाई। तब भगवान कृष्ण कथे भीम, आओ जी। ते द्वारपाल जा, दरवाजा म खड़े रहिबे। या, या, या। अरे भैया, कोनो आही तेला बुला के सुंदर आसन दे के बइठारत जाबे। हो। त भीम ह भैया, हाँ जी। अइसे धरे रहे खांद म गदा ला, अच्छा। आ दरवाजा म अइसे खोभियाए खड़े रहे। खड़े रहे भाई। अब कोनो आवे तेला आ भैया कहिके सुंदर बुलावे, अच्छा। आ बुला बुला के आसन दे दे के बइठारे। वाह, वाह। कौरव दुर्योधन, भीष्म पितामह द्रोणाचार्य, या, या, या। कर्ण कृपाचार्य, कृतवर्मा अश्वत्थामा, सिंधु राजा, जयद्रथ राजा, कलिंग राजा, सोमदत्त, हो। सारी सेना लेकर के कौरव दुर्योधन चले। चले हे भाई। हाथी गा वाला जी हाथी मा चढ़े भाई। भाई। हाथी वाला हाथी में चढ़े, घोड़ा वाले घोड़ा में, रथ वाले रथ में चढ़े। जय हो। लेकर सेना ये दुर्योधन आवे भाई। भाई। राजा दुर्योधन कौरव सेना लेकर के भैया हो। पांडव के जंग में शामिल होए बर चले। जय हो। दुर्योधन राजा जी चले आवे भाई। दुर्योधन राजा चले आवे। वही समय मा गा चले आवे ना भाई। आवन लागे ना, ये आवे ना भाई। भीमे गा बली द्वारे पाले रहे भाई। भाई। भीमसेन ह भैया। जय हो। वहां पर द्वारपाल बन के खड़े रहे। हाँ जी। सारी सेना लेके कौरव दुर्योधन पहुंच गए। हाँ। भीमे गा बली ये बोलना लागे भाई। भाई। भैया। जय। अरे मैं तेरा पाँव। दुर्योधन कथे एकर चाल ला देखत हस। हाँ जी। ये मारे बर पानी डहर बलावत हे। जय हो। नहीं गा माने जी ये। ये नहीं तो मानेगा, चले जावेगा भाई। नहीं मानेगा, चले जावेगा भाई। दुर्योधन भी लेगा, चले जावेगा भाई। ये दुर्योधन भैया, हाँ जी। राजा दुर्योधन या, या, या। कौरव सेना लेकर के भैया दुर्योधन राजा पहुंच गए। हो। तब भीमसेन वहां पर द्वारपाल रहे। रहे भाई। भीम कहिथे, भैया दुर्योधन, जय हो। अरे बाएं तरफ आओ। अच्छा। दुर्योधन कहिथे, देखत हस। हाँ भाई। एला ना खीर में जहर डाल के खवा के अच्छा। गंगा जी में बहा रहेन। वाह, वाह। ओकरे बदला चुकाए बर या, या, या। ये बैरी पानी डहर बलावत हे, कहिस भैया। हो। भीम के बात त नहीं मानिस। नहीं मानिस भाई। हाँ, भीम के बात त नहीं मानिस। जय हो। तो भांठा जल के समान दिखाए हाँ जी। अउ जल भांठा के समान। समान दिखाए। दुर्योधन नहीं मानिस भीम के बात त भैया, अब पानी में जा कइसे? वाह, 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 वाह। देवी द्रौपदी सतखंडा ले देखत रहे। जय हो। द्रौपदी ताली पीट पीट के हंसे भैया। या, या, या। अरे अंधा के बेटा बिल्कुल अंधा रही। हो। एला राजपाट के मालूम नहीं। मालूम नहीं हे भाई। एकर ददा के आँखी भला नहीं दिखा, अंधरा हे। अच्छा। अब एकर आँखी देखा त कइसे पानी बोजा गे कहिस। बोजावत हे। भीम कथे, सही बात हे द्रौपदी। वाह, वाह। अरे अंधरा के बेटा अंधरेच रही वो। अच्छा। अइसने सियान मन कहिस होही का? बांस के भीरा म बांस उबजथे कहिके। हाँ जी। लेकिन बाबू, सतजुग द्वापर त्रेता में ना बांस के भीरा में बांस उपजे, अउ कलजुग में बांस के भीरा में बेशरम उपजथे। ईमान से, आय नहीं बाबू? काबर? पहिली के सियनहा ददा मन ना, ये सब गांजा भांगा के चरित्र में नहीं रहिस हे। जेला बुजुर्ग सियान मन नहीं जानय। अभी के लइका मन तो नान नान मन बीड़ी पियत हे, दारू पियत हे बाबू, है ना? अउ ओला कहत हस बेटा अइसे झन करे कर गा, तो कहाँ मानत दादा, उल्टा एक आध पौवा चढ़ाय, दाई ददा समझात तहाँ डंडा धर के दौड़ात हे। ते चुप रही, मुंह बंद करबे धन नहीं, अइसे कहत हे। ओकरे जन्म उही ले संगठी देखावत हे। हैं? रागी भैया, ये हो। अउ दाई ददा खतम होथे त का कहिथे? का? मोर दाई ददा खतम होगे भाई, मैं इलाहाबाद ले घाव जी कहा। अच्छा। ओकरे ले कहावत हे ददा हो, जियत में डंडा, अउ मरे में गंगा। वाह भाई वाह। लेकिन ये नहीं होना चाहिए। रागी भैया, भवसागर में सबले बढ़ के देवता कोन हे? हमर जन्मदाता माता और पिता। माता पिता हे जी। मोर विचार से ना, हाँ जी। ते कोनो देवता के पूजा झन कर। जय हो। कोई देवता के पूजा मत कर। हाँ जी। लेकिन सो उठ के भैया माता पिता के प्रणाम कर ले। हाँ। सारी तीरथ धाम के फल हा जन्मदाता माता पिता के चरण में मिल जाही। मिलही भाई। लेकिन उही बात आय ददा हो, घर के दाई ददा ल देखत अइसे मुंह अइंठथे, अउ परोसी ल देखी दुरिहा ल चिल्लाथे, "पाँव परत हँव गो बड़े ददा," अइसे। आनंद रहो, खुश रहो, चोरी अमर रहो। तोला कहथँव तरोई मुंह के। मोला कहा, का कहा? ओइसने कहिथे कहथँव भैया। अच्छा। घर के दाई ददा ल देखत त मुंह अइंठथे, हाँ जी। अउ परोसी ल देखत हे त पाँव परत हँव बड़े ददा, पाँव परत हँव चाचा, अइसे कहा। वाह, वाह। लेकिन वो नहीं होना चाहिए। हाँ जी। सबले बढ़ के देवता भवसागर मा हमर जन्मदाता माता माता पिता हे जी। ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, नाम कमा लेगा। माता पिता के चरणों में भैया माथ नवा लेगा। दाई ददा के चरणों में भैया माथ नवा लेगा। ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा। ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, नाम कमा लेगा। दाई ददा के चरण म भैया माथ नवा लेगा। माता पिता के चरण म भैया सिर झुका लेगा। ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, नाम कमा लेगा। माता पिता के चरणों म भैया माथ नवा लेगा। दाई ददा के चरणों म भैया माथ नवा लेगा। ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, नाम कमा लेगा। माता पिता के चरण म भैया सिर झुका लेना। दाई ददा के चरण म भैया माथ नवा लेना। सूत उठ के बड़े बिहनिया दाई ददा ल गोहरा ले जी, माता पिता गोहरा ले। सूत उठ के बड़े बिहनिया दाई ददा ल गोहरा ले जी, माता पिता गोहरा ले। सूत उठ के बड़े बिहनिया दाई ददा ल गोहरा ले जी, माता माता पिता गोहरा ले। सुत उठ के बड़े बिहनिया, दाई ददा ल गोहरा ले गा, माता पिता गोहरा ले। जनम देवइया दाई ददा के चरण म माथ नवा ले जी, चरण म माथ नवा ले। जनम देवइया दाई ददा के चरण म माथ नवा ले गा, चरण म माथ नवा ले। जनम देवइया दाई ददा के चरण म माथ नवा ले जी, चरण म माथ नवा ले। जनम देवइया माता पिता के चरण म माथ नवा ले गा, चरण म माथ नवा ले। ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, नाम कमा ले गा। माता पिता के चरणों म भैया माथ नवा ले गा। दाई ददा के चरणों म भैया माथ नवा ले गा। ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, नाम कमा ले गा। दाई ददा के चरण म भैया माथ नवा ले गा। माता पिता के चरण म भैया सिर झुका ले गा। ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, ध्रुव प्रहलाद श्रवण सही बेटा, नाम कमा ले गा। माता पिता के चरण म भैया माथ नवा ले गा। दाई ददा के चरण म भैया।